ब्रेक के बाद एक घांव फिर स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। सरपंच सचिव के द्वारा पंचायत के 14वां वित्त अउ मूलभूत राशि के गबन करके दुरुपयोग करे के शिकायत के बाद जांच टीम ग्राम पंचायत पिरदा पहुंचिस अउ सब्बो शिकायत के अवलोकन कर ग्रामीण मन के बयान दर्ज करिस। दरअसल बलौदाबाजार जिला के अंतर्गत वनांचल क्षेत्र के ग्राम पंचायत पिरदा म ग्रामीण अउ पंच मन सरपंच अउ सचिव के ऊपर विगत 4 साल ले मूलभूत अउ 14वां वित्त के राशि 30 लाख रुपया के गबन कर दुरुपयोग करे के लिखित शिकायत बिलाईगढ़ एसडीएम अउ जिला कलेक्टर ल करे गए रहिस। त उहें, ग्रामीण मन के लिखित शिकायत म मुख्य रूप ले सचिव द्वारा 30 लाख के गबन करके कार, बंगला खरीदे के अलावा अउ कई बड़े आरोप लगाए रहिस, जेकर खबर हमर न्यूज़ 36 चैनल के द्वारा प्रसारित करे गए रहिस। अउ खबर चैनल म दिखाए जाए के बाद बिलाईगढ़ एसडीएम मामला ल गंभीरता ले लेवत हुए जांच टीम गठित करके ग्राम पंचायत पिरदा भेजिस अउ शिकायत के आधार म पंच मन के बयान दर्ज कर सरपंच सचिव ल नोटिस जारी करके पंचायत के रिकॉर्ड मंगाए हे। ग्राम पंचायत पिरदा तहसील बिलाईगढ़ के अंतर्गत स्थित एक पंचायत है। वहाँ पर सरपंच एवं सचिव द्वारा 14वीं वित्त और मूलभूत राशि के अपव्यय का मामला आया था एसडीएम कार्यालय को। एसडीएम कार्यालय से एक जांच दल का गठन हुआ है तहसीलदार बिलाईगढ़ के नेतृत्व में। जांच दल द्वारा 2 दिन ग्राम पंचायत जाकर सार्वजनिक रूप से शिकायतकर्ता और पंचों के बयान दर्ज कर लिए गए हैं। इसके उपरांत तहसीलदार न्यायालय से सरपंच और सचिव को नोटिस दिया गया था। उस नोटिस के परिप्रेक्ष्य में सचिव द्वारा पंचायत के रिकॉर्ड जमा कर दिए गए हैं। रिकॉर्ड्स का परीक्षण अभी हम कर रहे हैं और शिकायत से उसका तुलनात्मक अध्ययन किया जाएगा और इसके उपरांत सरपंच और सचिव के भी बयान लिए जाएंगे। जी सर, वहाँ के ग्रामीण और शिकायतकर्ता द्वारा आपकी बात हुई, उनके द्वारा क्या बताया गया? जी, उनसे चर्चा हुई थी। हमने शिकायत के बिंदुओं के बारे में उनसे पूछा था। ग्रामवासियों का यही कहना है कि विगत लंबे समय से ग्राम सभा का वहाँ नियमित रूप से संचालन नहीं हो रहा है, ग्राम पंचायत अपने कर्तव्यों का निर्वहन नहीं कर रही है और राशि का दुरुपयोग किया जा रहा है। तो तथ्यों का परीक्षण करने के लिए रिकॉर्ड्स हमने मंगा लिए हैं। परीक्षण करने के उपरांत रिपोर्ट हम एसडीएम ऑफिस को जमा करेंगे। जी सर, इस मैटर में सरपंच सचिव द्वारा क्या कार्रवाई की जा रही है आपको? सरपंच सचिव के बयान हम लोग न्यायालय में लेंगे, लेकिन उससे पहले रिकॉर्ड का तुलनात्मक अध्ययन किया जाएगा और शिकायत के बिंदुओं का सूक्ष्म परीक्षण किया जाएगा। आपका परिचय? मैं अमित कुमार श्रीवास्तव, तहसीलदार बिलाईगढ़। अब जांच टीम द्वारा पंचायत के रिकॉर्ड के जांच कर पंचायत के 30 लाख रुपया के गबन करे के आरोप म का कुछ खुल के सामने आत हे अउ दोषी पाए म दोषी मन के प्रति का कार्रवाई करे जात हे, अब ये ह देखे वाला बात होही। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।